Assalamualaikum and welcome to another episode of Debate with me, Mehreen Khan. आज की करारदाद है कि वेस्ट से लाताल्लुक़ी ही इंतहा पसंदी को ख़त्म कर सकती है। इंतहा पसंदी, दहशतगर्दी, एक्सट्रीमिज़म, टेररिज्म ये एक बहुत बड़ा मसला है मुस्लिम दुनिया के लिए। एक हल्के का ये कहना है कि वेस्ट की पॉलिसीज़ की हिमायत ने फ़रोग़ दिया है इंतहा पसंदी को, तो लाताल्लुक़ी ही इसको ख़त्म कर सकती है, जबकि दूसरी जानिब का कहना यह है कि लाताल्लुक़ी से इंतहा पसंदी नहीं ख़त्म होगी, इससे मज़ीद ख़दशात एक दूसरे के बारे में बढ़ेंगे। एंड व्हाट्स नीडेड इज़ एक्चुअली डायलॉग। हमेशा की तरह वी हैव टू टीम्स। ग्रीन टीम इस करारदाद की हिमायत में बात करेंगे और रेड टीम इसके ख़िलाफ़ अपना मौक़िफ़ पेश करेंगे। तो आइए मिलते हैं आज की टीम से। On the Green Team, it's a great pleasure to welcome Dr. Amir Liaquat Hussain. ये स्टेट मिनिस्टर बराए मजहबी उमूर रह चुके हैं और आलिम ऑनलाइन से इन्हें बहुत शोहरत मिली है. He's become a household name throughout the world, wherever Pakistanis are. He's a very well-known personality and it's a great pleasure to have him on the show. And he's also a very well-known debater. इनका जो स्टाइल है वो अपना अंदाज है और इससे इन्हें बहुत मकबूलियत हासिल हुई है. और इनका साथ दे रही हैं वज़मा बज़ाई, जो कि माइक्रोबायोलॉजी में BSc कर रही हैं from the Jinnah University of Women. And on the red team we have Majid Nawaz. Majid is the director and the co-founder of the Killiam Foundation, जो कि एक UK based इदारा है जो इंतहा पसंदी के ख़िलाफ़ एक्टिविटीज़ करता है. माजिद ने अरबी और लॉ में BA ऑनर्स किया है और पॉलिटिकल थियरी में MSc किया है लंदन स्कूल ऑफ इकोनॉमिक्स से. और उनका साथ स्टूडेंट्स की नुमाइंदगी करते हुए दे रहे हैं शेर मलिक, जो कि पंजाब यूनिवर्सिटी से मास्टर्स कर रहे हैं और उनको दिलचस्पी है नेशनल इश्यूज़ में. तो आइए शुरू करते हैं डिबेट. और सबसे पहले अपनी स्पीच करेंगी वज़मा. वज़मा, आपके पास 3 मिनट होंगे. 2 मिनट के बाद बज़र एक दफ़ा साउंड होगा और आखिर में 2 दफ़ा. प्लीज़ स्टार्ट नाउ. मगरिब से लाताल्लुकी ही इंतहा पसंदी का खात्मा कर सकती है. ये बात बिल्कुल सच है कि अगर मगरिब से लाताल्लुकी इख्तियार की जाए तो इंतहा पसंदी का खात्मा हो सकता है. यहाँ मैं इस बात की तशरीह करना चाहूँगी कि मगरिब और उससे लाताल्लुकी से दरअसल मेरी मुराद क्या है. मगरिब दरअसल इन तमाम अनासिर और ममालिक का नाम है जो इस वक्त इस्लाम की मुखालफत कर रहे हैं, फिर चाहे वो अमेरिका हो, बरतानिया हो, डेनमार्क हो या स्वीडन. और इनसे लाताल्लुकी सिर्फ उसी सूरत में मुमकिन है जब हम, हमारे हुक्मरान और पूरी कौम खुद मुख्तार हो जाए. Thank you very much, वज़मा. Unfortunately you ran out of time, लेकिन आपने बहुत से पॉइंट्स पे रोशनी डाली है. तो आइए देखते हैं कि इसका जवाब रेड टीम कैसे देती है. शेर मलिक. ये कहना कि हमें तमाम टाइज़ वेस्ट से तोड़ देने चाहिए एक्सट्रीमिज़म ख़त्म करने के लिए इन इट सेल्फ एक एक्सट्रीमिस्ट स्टेटमेंट है, क्योंकि बातचीत से मसले हल होते हैं. आजकल की दुनिया के अंदर आप आइसोलेट होकर कोई मसला हल नहीं कर सकते. इस्लाम में तबलीग भी काफरों से बातचीत करके जो है इस्लाम को फैलाया गया. आप अगर जो है अपने टाइज़ जो हैं वो वैसे ख़त्म कर देंगे तो आप तबलीग का दरवाज़ा बंद कर देंगे. दैट इज़ समथिंग अन इस्लामिक. और ये बहुत कॉमन है हमारे मुल्क के अंदर कि जब हमारे मुल्क में कोई भी मसला होता है एक्सट्रीमिज़म से लेके पॉवर्टी तक, तो हमारे लीडरान जो हैं वो पॉइंट करते हैं फिंगर वेस्ट की तरफ. हमें ये बताने की कोशिश करते हैं कि जो इन प्रॉब्लम्स के रूट्स हैं वो वेस्ट में हैं, जबकि ऐसे नहीं. रूट्स यहाँ हैं और सोल्यूशंस भी हमें खुद ढूंढने हैं. सोल्यूशंस भी इधर ही हैं. और अब बारी है डॉक्टर आमिर लियाकत हुसैन की. लाताल्लुकी इख्तियार करना है कुरान के हुक्म के मुताबिक. वलन तरदा अनकल यहूद वलन नसारा हत्ता तत्तबिअ मिल्लतहुम, कि आप जब तक इनकी मिल्लत का हिस्सा नहीं बन जाएंगे ये आपको एक्सेप्ट नहीं करेंगे. इनको एक्सेप्टेंस उस वक्त गवारा होगी जब आप इन जैसे हो जाएं. तो यहाँ लाताल्लुकी से कतन ये मुराद नहीं है कि डायलॉग नहीं किए जाएंगे, बातचीत नहीं की जाएगी. हाँ, लाताल्लुकी डू मोर की शर्त पर सर झुकाने से एतराज़ का नाम है. लाताल्लुकी दरअसल अंग्रेज़ों के मगरिब ज़दा हुक्मरानों के बूट और तलवे चाटने से इनकार का नाम है. लाताल्लुकी एक टेलीफोन कॉल पर यू टर्न ना लेने का नाम है. लाताल्लुकी दरअसल नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से ताल्लुक़ जोड़ने का नाम है कि आप तो एमएल कासी को उनके हवाले कर दें और हम अगर रुश्दी मांगें कि हमें दे दे तो कोई देने को तैयार नहीं है. तो ये लाताल्लुक़ है. आप उनकी हर बात मानते चले जाएं, जो वो कहें आप सरे तस्लीम खम कर लें. वो अगर बॉम्ब बनाते हैं तो कोई उस बॉम्ब को सेहूनी बॉम्ब नहीं कहता. वो अगर बॉम्ब बनाते हैं तो कोई उस बॉम्ब को ईसाई बॉम्ब नहीं कहता. इंडिया बॉम्ब बनाता है तो कोई हिंदू बॉम्ब नहीं कहता. पाकिस्तान बॉम्ब बना ले तो इस्लामी बॉम्ब हो जाता है.
تو یہ لا تعلقی. Let's see, Majid Nawaz, you've got a tough job ahead of you. The first thing is this. The anger that has come from this side, یہ جو آپ کی غصہ ہے, I appreciate this. میں وہاں کی پیدائش ہوں. I face the discrimination every day growing up in the West. جو آپ بات کر رہے ہیں کہ the hatred of Islam, I've been a victim from my teenage years. جو مسلمان کی جو مار رہے ہیں وہاں, I faced this myself. اور اسی وجہ سے میں حزب التحریر میں شامل ہوا تھا. اسی جو غصہ میں آپ آئے ہیں, اسی وجہ سے for 13 years اور وہاں 5 سال prison میں بھی رہا ہوں مصر میں, for these very reasons. So I am no stranger to the complaints that you're making. لیکن بات آج یہ نہیں ہے. We're not here to debate about whether the West is hypocritical. We're not here to debate about whether the West hates Islam. We're not here to debate about whether Muslims will never be accepted or they want us to leave Islam. جو آپ نے بات کی ہے, اللہ تعالیٰ کی آیت جو آپ نے پیش کی, یہ بات نہیں ہے. We know this. وَلَن تَرْضَ عَنْكَ الْيَهُودُ وَلَا النَّصَارَى حَتَّى تَتَّبِعَ مِلَّتَهُم. This is the word of God. They will not be satisfied with you until you leave your religion. But the topic is not this. آپ نے موضوع سے ہٹ کے بات کی ہے with respect. The topic is, جتنی بھی یہ مسائل ہے, کیا اس کا حل جو ہوگا یہ لا تعلقی سے ہوگا? Will we solve all of these problems by not talking, not dealing with, not having any diplomatic ties, no strategic ties, no economic ties, no military ties? کیا اس کا حل ایسے ہی ہوگا that we boycott ourselves, we isolate ourselves? And now it's time for our audience questions. تو آئیے دیکھتے ہیں audience کے کیا سوال ہیں. Who's got the first question, please? جی, آپ کا سوال کس سے ہے؟ میرا کوشچن جو ہے وہ گرین ٹیم سے ہے. جی. میں یہ پوچھنا چاہ رہا ہوں کہ آپ لوگ جیسے کہ آپ لوگ جانتے ہیں کہ پاکستان میں سب سے زیادہ انویسٹمنٹ جو ہے وہ ویسٹرن کنٹریز کی ہے. یونیلیور, پروکٹر اینڈ گیمبل, جتنے بھی پروڈکٹس ہیں وہ آپ لوگ سب لوگ جو ہیں یہاں پر انہی کے یوز کر رہے ہیں. تو ہاؤ وڈ یو سروائیو اگر آپ لوگ لا تعلقی کر دیتے ہیں ان سے؟ گریٹ کوسچن. جی, بہت اچھا سوال ہے اور میں اس کا جواب تاریخ اسلام کی روشنی میں ہی دینا چاہوں گا. سب سے پہلے میں ایک مرتبہ پھر ایکسپلین کرنے کی کوشش کروں گا کہ تجارت کا, معاشی تعلقات کا, باہمی تعلقات کا, گفتگو کا, ڈائلاگ کا لا تعلقی سے کوئی تعلق نہیں ہوتا. لہٰذا یہ پہلے تو ذہن میں بٹھا لیں کہ اس سے معاشیات کا کوئی تعلق نہیں ہے, اس سے سماجیات کا کوئی تعلق نہیں ہے. اور تاریخ اسلام کے اندر نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے اس وقت کی پروکٹر اینڈ گیمبل کو, اس وقت کی لیور برادرز کو مدینے کے بازار میں اپنی دکان لگانے کا حکم دیا تھا. تو جب اسلامی ریاست اس بات کا حکم دے سکتی ہے, میرے نبی کی سنت ہے, تو آئیں میرے ملک میں تجارت کریں, ہم انہیں ویلکم کریں گے. لیکن لا تعلقی, ہم پھر عرض کریں گے آپ سے کہ لا تعلقی کی بنیاد ہمارا دین ہے, ہماری سوچ ہے, ہماری فکر ہے, ہماری شریعت ہے. اگر اس پر ضرب پڑے گی, آپ ہمیں یہ سکھانا چاہیں کہ اپنا قرآن چھوڑ دو اور ٹرو فرقان استعمال کرو, ہم یہ نہیں کر سکتے. تو آئیے دیکھتے ہیں کہ اس اسٹوڈیو آڈینس کی رائے میں کوئی تبدیلی آئی ہے یا نہیں. اسٹوڈیو آڈینس, آپ سے دوبارہ ایک ووٹ لیا جائے گا. اگر آپ قرارداد کے فیور میں ہیں تو گرین کارڈ دکھائیے گا, قرارداد کے اگینسٹ ہیں تو ریڈ کارڈ دکھائیے گا. قرارداد میں پھر سے پڑھ دیتی ہوں, ویسٹ سے لا تعلقی ہی انتہا پسندی کو ختم کر سکتی ہے. آڈینس ووٹ ناؤ. It's about 70-30 to the Greens. Okay, ناظرین, the vote is 75-25 to the Greens. اس کا مطلب ہے کہ تھوڑا سا ریڈ ٹیم نے لوگوں کو اپنی طرف متاثر کیا ہے, تو ان کو بہت کنگریچولیشنز اس بات پہ. لیکن اینڈ ریزلٹ یہ ہے کہ اس ایوان کی رائے میں قرارداد پاس ہو چکی ہے. تو اگین کنگریچولیشنز ٹو the Green team.